चलो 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 तो यही इतना दूर वेणु ऊपर का आज हवा लागत है खूब मस्त। अल्लाह होला भूख हमारे जोर से। रुको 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 जब भूख लगल ही बा आराम से बैठे दो। आ बैठ के आ निकाले दो परस में कुछ खाए होला। सेव बा खा ले तनी से पेट भर जाए। सेव ले का पेट भरी। सेव खैब पल भर खातिर भूख तन की मिट्टी। एक बाद में तो पेटवा तो कुलकुलाते रही। एगो भोजन होला। यही से कहीं चलल जाला तो खाना उना में कुछ लेके चलल जाला। तो हम सोचले कि ये ज़्यादा चलिए ना जाइबो। चलिए हम का जलने नहीं कि गाड़िए घोड़ा ये कहू ना मिली असन जाए आवे खातिर न। चलो अरे भैया बाजार हुमोच के कॉल ले बानी 2-3 दिन संती। हां क्या करे के बा। ए सुनो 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 ये मर्दई मड़ैया तो के बैठो बिया आड़ा लुका का हो। सुने ना बोला बोला बड़ी भारी लागता। तनी बैठो। अरे बैठे भर के टाइम निकल लेट होता। कहीं बाजार में कोई जगह मिलेगा तो बैठ के आराम कर लिया जाला। होता ना हमारा के टाइम नहीं के जल्दी बोला इधर तो भारी ले ले बाजार को क्या बतानी। सुना जाए बैठो। मर्दई बैठावतिया जान ना पहचान आई ऐसे ही लूट पट दिया सा हमारा के बैठा के। खाना वाला ले ले बाबा। खाना हो ना हई खात बटले बारू से अबे पेट नहीं है भरत का से ले तारा। सब लोग कोई के पेट भरल बाकी भरी। कहाँ जाता रू आइल बारू अकेला हो मड़ई के कोई के बोलैले बारू। पागल आइल बड़ा खा बड़ा तोर कतिया इंतजार नहीं खूना करत। करत नहीं करत लू हां साफ हम जननी है कि साफ के हमारा के हां काहे हमारा के चिन्ह तड़ू। तेरा पर बनेबा तो बन जाइए। हमारा नहीं के बनैला के जरूरत हमार घर में हेरा रूबिया। तो पागल घर में रख देता घर वाली के बाहर वाली दूध को रखब। पागल आइल बड़ा जगह परिचय लो मेहर में बनला तो का बनावे चाहतड़ू। लवर तो उहे ना भइल घर वाली है बाहर वाली बाहर लभर रही घर में हेरारू रही। छोड़ा हटावा का समस्या है बताओ हम चली। सुना हमारा भूख लगल बा। अगर खाना वाना ले लो कुछ खाए वाला तो दो पेट कुलकुलाता। मर्द में करे कहाँ ला रोटी या भुंजिया या पराठा लिए हो खाना हम ले लेबानी के लिए इनके परोसा लगवा दी। रह रह लामका बा कर ले पूछे दो कि लीही आओ ज्यादा भूख लगल बा। हां बर्दाश्त नहीं के होत लामका लेबू। अरे दादा रे दादा ना पागल हो। हाँ पागल हो गला बका हो। पागल हो गला है माने तार पेटो भरे के कहता नहीं तब ना पतू कहते लू पागल हमारा के। कजन लमका होला हैं लमका ले पेट भर जी भर जाई देखो 2 वैरायटी के होला टाइटो बा या लूजो बा। हां ये दादा बाबा कितना तू भगाबा तार ले एगो खाना का मांग देले हैं अब लगल लमका आख जाबे। खा लेबू ना तब पेटवा में भर जी गुद्दी हो जाई टन हो जाबू एकदम। लमका के लिए सब्जी बनावो तब खाल जाला। तब खाल जाला तू कैसे जानता लू कि सब्जी बनावल जाला। अगही ले जान जाता लू हमन के गांव में खेती होला। खेती होला ननुआ के लौका के नेनुआ लौका हम कहतनी जौन लामला भेते रहेला टेढ़ मोती। ये दादा जौन हम सोचत नहीं हुए कहता। सुना हम टेढ़ रहेला। हाँ करैली पेट भरे के बा कि नहीं भरे के। हमर पेट भूख लागल बा वो पेट भरे के बा ना एकर मतलब मुर्गी कहला गुजिया तो अब तोरी के मुर्गा मुर्गी नहीं कहत। हां सुना खा ओकरा में हाड़ ना होला घोटबू ना तो इतना मोलायम पर के एकदम घोटले जब आनंद आई के आंख मुद के घोटबू। आ हे दादा ना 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 तू जाए जले हम की कुछ ना चाहिए। बे मर्द ले ला एक ही गो ले ला। तब तो गो बाहो को गो बा। हां अब बात ढेर लेकिन दे ही बेगही कहीं से और कुछ काम बा। ओ ये देखो
खराब बा। देख ला हम ना देखो ना देखबू खिया दी मुँह में देखो तो ठीक बा ना थोड़ा सा टेढ़ बा तो केरा हो तो केरे ना कहत रहनी हो तू केरा कहत रहो तब का ना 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 तू कुछ और कहत रहो। ए मर्द गलती समझ गेलू ह मेहरानू घरे भूखल बैसो ले जा तनी केरा अच्छा तो दो खाई एगो दे खाली काम चल जी ना एगो ले भर दी पेट ओ रे दादा पानियो बा पियो बा आय पानी पानी हम ना पियब अब चलब हम घरे मेहरारू हमारे इंतजार करत होई जा जा न तो कौन अगल बगल है से तो कहे साला केरा खिया तो बैठ के चलो ये बाकी हमारा के केरो मिल गयो अब एगो औरी लेबू नहीं आय कहाँ चल गया हो होई का करता सो ये कहीं काम चल जाई। एक ले हाँ ये कहीं काम चल जाई। केरा एक ले पेट भर जी ये कहीं काम चल जाई तू हाला मत कर। देखो तो दू को तीन को दे दो तीन को एगो से पेट भरला कि तीन को चार से पेट भरली ए काहे की सिया तर तू हो एक दर्जन दे दे चलो ए भैया के कहाँ ले आइल ए रुको हम चलता नहीं हमार संगवा का जीबू हो ए रसगुल्ला है ना का हो ई का करता रे का करतनी बाल के रवा है लइकिया के खियावो तड़े तोर लभर भरियो ना हमार लवर ये तब कहियो मेरा रू मेहरारू लागत है कि आज ई कुटवा के छोड़ी दे घर दादा वाली है हम बाहर वाली है नहीं लिया जो घरे काहे के हम घर लिया जी एकरा के हे जे सिवान में छोड़बा कुकुर जुठा दिहा सो ए तू घर वाली है हम बाहर वाली है नहीं घर मेहरान हो ए काहे कहत हो हम अपन मेहरारू ले बहुत प्यार करी ना ए एगो दे ना हमरो कलम का ना जीबो दिन तोरा का लमका तनी पानी चलाव तनी ना खेत पटाव तनी ये हम मेहरारू खाई एगो दे दो ना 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 हमें बहु ना देही दे ओ लइकिया ढेर सुखल बिया अरे एकरा के दे बढ़िया रे निकाला त ना दो एगो भाई न अब मैं घर बोल मोटा का मत ले अब जा मोटा का दे दे जो एकरा जल्दी, के जो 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 जल्दी जो जो चलो मैं के रहनी खा गले सरे भैया जा जा पेट भर गेलो हम जाता नहीं क्या हो पेट भर गइल हां और लेबू ना पी लो आ पी लो पी लो हां का पी लियो का पियो जला पानी पी लो पानी नहीं केरा करे के बाद में पानी ना पी जरा सुन ले बनी सर्दी मार दी हाँ टिकिया रखले बन दे दे ए ना ना टिकिया खाए से हमरा डर रहेला देखा ना सर्दी के टिकिया पैकेट में लेके घूमी ना सर्दी आवा का हो ना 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 हमके टिकिया ना चाहिए तू याद बरा देलू एकरा खाए वाला रोने ही केरा खाई एकरा बाद में टिकिया खाई अच्छा एक मतलब दोपहर खाए वाला हो दोपहरिया वाला हो ठीक बा तू खाइबू ना सर्दी हो करे तो दूर हो जाई ना ना हम सर्दी नहीं खेबै ना का केकरा घर कहू बड़ा झक्कास लागत तलू ए जा हमर घर ना हो के जा हो भूलनपुर तो जाई में भुला जाइबू काहे के भुला जाई आज भर रह हम लिट्टी चोखा लगावल जाई ओ खेत पटावल जाई तहार तो उ हाल बा आज वो रुक जा मड़ई में घुस जा जइबो कि ना जइबो आज भर रुक जा है मड़ई में घुस जा अब होली ना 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 ओ जब को जब बारे ना ना हम ना सुनम हमरा के जाय दो एक बार हमारा के मौका दे दो कैसन चांस दे दो कैसन लिट्टी लगा के खिया दो जीबो कि ना तारा लेखा हमारे घर कितना आदमी पड़ल बड़ा खेतावा में गोरई ढेर बैसो ना मोरई में गोरई बना के खाई जाई हाँ जब को जब सब बात करता रे भागे दे करा के रुका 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 हे भाग गली तो अब का करी